नमस्कार संगवारी मन, मैं दिनेश केवट आप मन के स्वागत करत हव हमर मन के सीरीज छत्तीसगढ़ दर्शन के एपिसोड म। अभी हमन हावन कोरबा से 20 किलोमीटर आगे मड़वारानी म। मड़वारानी से लगभग 5 किलोमीटर के दूरी तय करे के बाद मड़वारानी के दरबार पड़थे। मड़वारानी माता के बारे म बहुत से कहानी प्रचलित हावे। कहानी मन के बारे म ज्यादा जाने बर हमन चलथन माता के दरबार म। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। देवी नमस्ते हो मैया, देवी नमस्ते। देवी नमस्ते, नमस्ते, देवी नमस्ते। देवी नमस्ते, देवी नमस्ते, देवी नमस्ते, देवी नमस्ते, नमो तोहे सुखदाई। देवी नमस्ते हो मैया, देवी नमस्ते। देवी नमस्ते, नमस्ते, देवी नमस्ते। नमो नमो जगदम्बे भवानी, नमो ते शीतला माई वो, नमो ते शीतला माई। नमो ते शीतला माई हो मैया, नमो ते शीतला माई हो, नमो ते शीतला माई। नमो नमो ते क्षमा मंगला, नमो तोहे बमलाई वो, नमो तोहे बमलाई। नमो तोहे बमलाई हो मैया, नमो तोहे बमलाई हो, नमो तोहे बमलाई। नमो नमो ते काली कराली, नमो नमो ते काली कराली, नमो तोहे महामाई। देवी नमस्ते हो मैया, देवी नमस्ते। देवी नमस्ते, नमस्ते, देवी नमस्ते। नमो नमो गंगा महारानी, नमो ते शारदा माई वो, नमो ते शारदा माई। नमो ते शारदा माई हो मैया, नमो ते शारदा माई हो, नमो ते शारदा माई। नमो नमो ते रमा राधिका, नमो ते गौरी माई वो, नमो ते गौरी माई। नमो ते गौरी माई हो मैया, नमो ते गौरी माई हो, नमो ते गौरी माई। हमन जानना चाहत हन कि जो माता जो यहाँ बसे हवे, त कोई ओकर जो भी इतिहास हवे, कैसे बसे हवे, कहाँ से माता, एकर बारे में जानना चाहत हन। माता जी ला यहाँ कोई स्थापना नहीं करे। माता जी वही शक्ति द्वारा ही करे, राजा महाराजा के बेटी है। राजा के नाम नहीं बोल पा, लेकिन वो गोंडवाना राजा के राजा, बलि राजा है। ये लड़की है राजकुमारी, पर यहाँ शादी के लायक है 17-18 वर्ष राजकुमारी। तो वह शादी तय कर दी राजा महाराजा। पूछिस ते राजकुमारी, बेटा शादी कर, ठीक मैं तैयार हूँ, उम्र में उतरा है, रातों रात शादी होना है और ये सूर्य उदय पहली शादी होना है, सूर्य उदय से शादी भंग हो। तो ठीक है, कहिस रातों रात एकर जो मड़वा छवाना है, तेल है, मंडप सजाना है, सब हो गया। तो रात भर में एकर बारात भी पहुँचिस, न शादी हो गई राजकुमारी के। तो सूर्य उदय हो गए, तो इतना से सूर्य उदय हो गए, तो शादी भंग हो गई। तो फिर कोई कुछ नहीं, राजा महाराजा मतलब अपन मंडप में शराप दे दिस, मोर कार्य के सफल नहीं करे, तैं आज से जाके पत्थर हो जाए। जब एकर मंडप पत्थर होइस, तो राजा महाराजा मन जब मंडप में पत्थर हो देखिन, तो राजकुमारी छोड़ के अपन रथ हाथी घोड़ा धर के भाग गए। तो जो तेल हरदी चघे रहिस तेला, तो थोड़े बाद तेल हरदी लगे रहिस, ओला एक ठो बौली में धो दिस। जो तेल हरदी लगिस, धो के बाद एक पर्वत मानी। तो यहाँ कोई अपन मंडप नहीं उठे, एकर नाम मड़वा रानी। तो यहाँ आके फिर अभी तो वहाँ गए तो यहाँ मंडप टूट गए कि मड़वा रानी के नाम से जानकारी दे। अगर माता जी मड़वा रानी फिर अपन तप करिस, तप करे के बाद यहाँ कल्प वृक्ष तैयार करिस। जो कल्प वृक्ष में नवरात्रि पर्व आए तो अपन मन की जवारा जाने, बस थाना में के शाखा तक वहाँ जवारा जाने। तो वो 9-10 दिन हरा भरा रहे जवारा, ओकर बाद फिर वो लुप्त हो जाए और विसर्जन करे नहीं पड़े। तो कल्प वृक्ष रही है सती भगवान की। ओकर बाद में फिर एक जानकारी हुई, माता जी यहाँ साक्षात बैठे मड़वा रानी दाई है। एक जानकारी हुई, तो ओकर बाद में यहाँ पूजा आरंभ हुई। पूजा के साक्षात मड़वा रानी बैठे की थी। तो ओकर बाद यहाँ पूजा पाठ चालू हुई, तो फिर राजा मन के राज रहिस ना, तो उन्होंने दर्शन करे यहाँ, तो साक्षात यहाँ मड़वा रानी बैठे की थी। तो पूजा पाठ करे के बाद अपन गौटिया प्रजा मन के बकरा खस्सी मंगवा के उन्होंने बलि प्रथा चलाई। वो दिन यहाँ बलि प्रथा चलत चलत आज गया। ओकर बाद में फिर पूजा पाठ होते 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 आत रहिस। कल्प वृक्ष 1952 में खत्म हो गई, आगी लग गया मन के। हाँ, आपे आप लग गया आगी। तो उस समय के आज वो तो खत्म हो गई कल्प वृक्ष है 1952 में। ओकर बाद में 1969 में मंदिर की निर्माण हुई। तो छोटा से मंदिर भी बनिस का शुरुआत। तो ये जो मंदिर के निर्माण है, सब तो जगह स्थापित करे गई। तो एक मूर्ति यहाँ है, एक मूर्ति ऊपर स्थापित करी गई। तो यहाँ बलि प्रथा जो है, सो मंदिर में बलि प्रथा है, यहाँ सात्विक पूजा है, यहाँ स्वरूप पुष्कर दुर्गा के रूप बनाए गए हैं। और बलि प्रथा यहाँ से चलत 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 आती है। वो जो कल्प वृक्ष है, तो अपने आप जल गए मतलब? हाँ, जल गया, आगी लगे आपको। ओकर पीछे कोई कारण नहीं कोई? अब ओकर कारण के बारे में नहीं बता सके, तो पता नहीं कि ज्यादा अत्याचार होइस तो भार में बोहे नहीं सकिस, का होइस, तेला माता जी जाने। बहुत जानकारी नहीं ओकर लीला है माता जी के। अब भाई वही यहाँ जानकारी वाला तैयार करे सती जी वाला के, मतलब इतने द्वारा कल्प वृक्ष के द्वारा, मतलब कि यहाँ साक्षात माता जी बैठे की जानकारी हो तो कल्प वृक्ष में द्वारा जमा तो तना लेक सागर 9-10 दिन हरा भरा रहे, ओकर बाद तेरा खत्म हो जाए। भटक गया रास्ता में, रास्ता में ला दी बेटा, ये रास्ता मंदिर यही गए और वो तो मंदिर पहुँची जाही और फिर कोई मतलब जो है तड़फत रही, व्याकुल होही, ये साक्षात माता जी दर्शन करथे। लेकिन यह माता जी के नहीं जाने, ओला व्याकुल रही, पानी पिला देही और पुलिस अगर रही तो ओकर हाथ धर के रास्ता ले, सही रास्ता में निकाल के छोड़ देही। और माता जी ये है कि तो शरण में माता जी के आए वहाँ अनाथ हो, गरीब हो, निर्वंश हो, माता जी की शरण में आथे। ओला भाई जैसना मांगथे उसना संतान नहीं तो संतान देथे, जैसे जैसे हो गया धन दौलत देख लेके थे धन दौलत देथे। भाई जैसे जैसे औकात ओकर संभाले के रहथे वैसे वैसे माता जी ओला देथे। तो आप मन के जानकारी में ऐसे कहानी होही जैसे पता चले कि माता जी मतलब साक्षात? हाँ, ऐसे आए हैं तो हम बताएं कि मतलब हम अभी अभी रोड बनी से पहले, अच्छा। तो ये आदमी आउट रास्ता में निकल जाए, तो आउट रास्ता लेते तो फिर ओला एक बुढ़िया के रूप में मिले, लाठी धरे, पान के गठरी, मुखारी उखारी धरे, इस लाठी टेकत आ दियो, तो जो आउट रास्ता में निकल, फंस जाए तेला, उसे डोकरी रूप में सही रास्ता में निकाल दे। तो वैसे कई ठो माता के बारे में हम जैसे देखे हन, सुने हन कि माता कलमी पेड़ के नीचे विराजमान है। हाँ। एकर पीछे कोई कारण है या फिर? अब माता जी तो अपन, और जैसे हम मानव रूप में हम बैठे रहे तो अपन शक्ति छोड़ के अंतर ध्यान हो गया तो, अच्छा। वो तो इच्छाधारी माता जी, ककरो मा क्षमता नहीं है कि माता जी जगह के पहचाने के, और सबे कर के दर्शन कर माता जी के, लेकिन ककरो मा क्षमता नहीं है कि माता जी जगह के। अभी 10 गुरु पे आ, 10 गुरु का कौन रूप में माता जी आही, कदा कोई नहीं जाने, ना पुजारी जाने, ना दर्शक जाने, कहीं होकर बच्चा है, कहीं होकर बच्चा है, कहीं नहीं तो पगली रूप में आही, कोई नहीं कोई वाला, ये किनारे में कर नहीं जावा। वैसे टाइप के माता जी आही, कोई नहीं जाना कि माता जी आही। अभी भी ये पैबाड़ी आथे का तो भीड़ भड़ाका में ये कह दिए पुजारी महाराज, मोला खाई दे, तो का दो बेटा, तो अंदर मा सेव नहीं तो केरा है, माढ़े देख नहीं सके, और बूढ़े मा हकीकत नहीं है। भाई, ये पैबाड़ी तो ज्यादा दे नहीं सकता। से जाए के समय मधा टाइप के हो गए, तो माता मोला रोटी सब्जी खिला के भेजी संझा तक, संझा कन के टाइम में, तो जा, इसे कहिस तो कुछ नहीं होय कहिस, घर नहीं जात रहे, घर ले निराश होके आए रहे। और रोटी सब्जी खिला के भेजिस, संझा कन के टाइम में अपन पानी जत करे, पानी उनी बूंदी गिरिस ना, तो धीरे से मैं नहीं जात रहे, पीछू पहाड़ के पीछे में बैठे रहे, के पीछे में जा कहिस तो कुछ नहीं होय कहिस, जा त सीधा घर कहिस, त सीधा मैं अपन घर। आज 7 साल हो गए भाई, बुला हमर मरहू कहिके आए रहे, आए रहे। भगवान जो ही मोर करिस, तब से मैं भगवान ल अपन दिल ले ज्यादा मानथंव। मोर 7-8 साल हो गए बाबा जी का कुछ तो यहाँ आज जा। तो जांजगीर से यही चीज ले जाना तो भाई मैं यहाँ, और कुछ अब आदमी जाना है कि मत जाना है, पर लेकिन मैं प्रमाणित पाया कि माता मोर खुद रोटी सब्जी खिलाए, अब पानी गिरत मैं गए अपन साथ में, रोज मास में तो चले लड़ाई झगड़ा हो गया है, है ना? अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो लाइक जरूर करिहा, अउ छत्तीसगढ़ के बारे म ज्यादा जानकारी बर हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करिहा। फेर मिलबो अगला वीडियो म नवा जानकारी के साथ म। तब तक ले संगवारी मन मोला देवा विदा। जय जोहार।